सुंदर असो एक याडीरे नामेरे ऊपर चिंतन चालू छ। आणि आजी चालेच वाळो छ। कोनी काई? तो एर सारू संत के, आज आपण माईती याडी चलेगी करतानी संत के, माता मरे एक फळ, याडी मरगी तो एक फळ मळच कच। माता मरे एक फळ, पिता मरे फळ चार, भाई मरे हानी है, कबीर कहे विचार। तो एर सारू याडी मरी तो एक फळ मरच। पछ याडीन कुणसी मानणू लागे? तो आभालेरो महाराज को, याडीर तेरी विषय पर भजन छे कच, कोणता कोणता जारेच। ओरे बरोबर छ। बराबर छ। तम आयचो कसे? ओरोय बरोबर छ, जेरो खाणू लागिया, ओरो गाणू लागिया। वा, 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 वा। पण महाराज, तारो विषय बरोबर छ। पंडू राजार 99 वेदने वेगे, एक शिल्लक रेगो तो हाव करे सारू पांडवेर हात निरोप के मेलो नारदेर हात। ई बरोबर छ, पण आजेर कार्य छ गंगा पूजनेरो। आजेर कार्य छ तेरवी छेनी। आजेर गंगा पूजनेर कार्य छ। पछ गंगा पूजन कुण करन गो? हाऊ इतिहास देखणू लागिये, तेरवीर कोनी देखेर। हा, पाच पांडव तो तेरवी कोनी किदे, पाच पांडव किदेच वेदन एक रेगो जको। 99 वेदन वेगे ते एक शिल्लक रेगो जको, हाऊ वेदन किदे छ, ओ गंगा पूजन कोनी किदे। करतानीन आज आपणे माईती याडी चलेगी, ओर लार आपणे जाणो छ। करन संत के, माता मरे एक फळ, पिता मरे फळ चार, भाई मरे हानि है, कबीर कहे विचार। बेटी को भाट ले गया, बेटा को भंगार, माता को लोहार ले गया, कबीर सिरजनहार। तो एर सारू सुम सदा उदरे पंडित, जावे रे नरक, कहे कबीरा ये हमारा तर्क। तो एर सारू याडी जर मळगी तो एक फळ मरच। याडी मरेर बाद ई ममता रूपी माता छ, पिता एक अहंकार रूपी छ। अहंकार मारेरे ऊपर चार फळ मळच। चार। पछो अहंकारेन मानू लागिय। करतानी ना वेळ खूप काही कमी छ आणि धावते वेगेर माई मोकळो बोलेन चान्स छेचा। करतानी भजन को। चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती आत्मान ढोर लेगो। चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। हा, हा। ए, चोर लेगो, चोर लेगो कुडी माई आत्मान ढोर। हा, चोर लेगो, चोर लेगो। ए, हे। आओ, चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। हे याडीर कुडी माईती। एकलीन कोनी लेगो? तीन लोकुरी चोरी हुई। सबका सरबस लीना, बिना मूळ का चोर वारा है। प्राण क्यों छीना? हानुकू काई वेगो कुडी माईती आत्मान ढोर लेगो। हा, चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। ए। आओ, संत को, म कोनी केरो। तीन लोकू की चोरी भई, तीन लोकू की चोरी भई, सबका सरबस लीना रे। बिना मूळ का चोरवा प्राण क्यों छीना? चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती आत्मा। ए, हे, आत्मान। आओ, हमारे पिंटू रेवाळे भानखेड़ा, ए याडीरो एकलो लाडको जमाई, ओरे सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हमारे उत्तम महाराजन वाटरोच, मार पूरो आतो समदीर तांडो छे। अरे मार भी समधी सगासेण छ भळा अब। से जमाई छ। अरे रे रे, चोर लेगो, चोर लेगो कुडी बाई, आत्मान ढोर लेगो। हा, हा, चोर लेगो। हा, हा। आओ, ए भजनेर ऊपर हमारे हरलाद राठोड, ए याडीरो दूसरे नंबरेरो देवर, मारो समदी, ओरे सामती 51 रुपया। वसेज हमारे रोहिदास राठोड, ए हमारो समदी, ओरे सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वसेज हमारे ए याडीरो मालक, ए हमारो समदी प्रहलाद राठोड, ओरे सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। हा, हा। ए, हे। आओ, ए भजनेर ऊपर हमारे साहेबराव चव्हाण, ओ भाऊ सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। काई को भजन? ब्रह्म खागी, विष्णु खागी। ए, खागई देवता सारी, से पुरुषेन खागी नारी, फिर भी रेगी कुंवारी। हनु कु काई वेगो कुडी माईती आत्मान ढोर। हा, चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। हा, हा। आओ, हमारे हरिभक्त पारायण, हमारे समधी नामदेव राठोड, ओनोर सामती 11 रुपया, आणि वसेज याडीर दुसरे नंबरेर बेटा बब्बन प्रल्हाद राठोड, ओरे सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। संत को, म कोनी केरो। ब्रह्म खा गई, विष्णु खा गई, खा गई देवता सारी रे। सब पुरुषन को खा गई नारी, फिर भी रही कुंवारी। ए याडीन यम फेम कोई खाई नी। हा, आपण केर भाषा छ। येम कोई याडीन मारन ले जाय नी, माटीन मारे नी, येम बाईन मारे नी, येम मारे नी, येम खाली आयतो ले जावच, आयतो। कसो? सीजी साजी काई कच नी, भुंजो भांजो मोर। जसो मनक्या मरेर बाद येम ले जावच, मारेवाळ दुसरो छ करतानी। हमारे काय गोर? हॅलो। धनी आवाज, धनी, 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 जन आवाजेम घोळ घाल दिनो मारो तू। Hello, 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 हा। ए हमारे, ए भजनेर ऊपर हमारे अर्चना चव्हाण कहा के याडीर पोती, छोरी, छोरी। छोरी, ओरे सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हमार बोडी करतानी संत केरे छ। पछ सेन मारेवाळ एकली बाई छ। पछ सावध वो भेन काई? हा, हा। तम कियो यम फेम मारच के, यम फेम कोई मारे नी। बाईन बाईज मारच। करतानी भजन को, चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। लेगो रे, ले, लेगो। हा, हा। 100 घोड़ा के देखते बांदा भागा जाए। एक आचरजन देखो भाई, मर्दा काल को खावे। मुओ मर्दा काळेन खागो कुडी माईती। चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। हा, हा। आओ, ए भजनेर ऊपर जो याडीर सेवा करेवाळो श्रावण संतोष राठोड, ए याडीर पोतो, पोतो, ए याडीर सेवा करेवाळो श्रावण संतोष राठोड, ओरे सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करतानी संत केरे छ, चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। हा, हा, हा। देखते बांदा भागा जाए। एक आचरजन देखो भाई, मुआ काल को खावे। मर्दा। ई याडी मरगी। अरे याडी वो काळेन खागी। हाई कबीरदास केरोच, म कोनी केरो। कोनी काई? पच संत केरे छ। ए जीवनेर माय आय छा। झाली गर्भाची रचना, माहित नव्हते दोघे जना। माय होती तानी तेव्हा, कोठे होतासी प्राणी। बाप होता रे बाळ, कोठे कटला काळ। याडी येती तानी, निरंजन वेतो प्राणी, बाप वेतो बाळ जना, सुने कानेर माई काळ कटगो। भलो चला रे, जपरो तो काई को तू? हमारो हरिभक्त परायण वसराम महाराज रेवाळे रुपूर तांडा, उंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। पच आज या वस्तीरे माई जोगी आतानी चलेगो। करन बाई लोक संस्कृती माई केनगी। जोगी तो आयो ए आपणी नगरी मा। बाई जोगी तो आयो ए आपणी नगरी मा। जोगी तो आयो ए आपणी नगरी मा। जोगी तो आयो ए आपणी नगरी मा। ओ ना दीजो मसरेरो बेसा ओ ना। दीजो बेसा ओ ना। जोगी वाट झालो। ओ ना दीजो मोसरेरो बेसा ओ ना। जोगी वाटे झालो बाई, जोगी तो आयो आपणी नगरी। जोगी तो आओ हो, बाई जोगी तो आयो ए आपणी नगरी मा। ओ ना दीजो मोसरेरो बेसण, मोसरेरो बेसण जोगी वाटे झलो। एक दन जोगी वाट झले वाळो छे। ओर सारू संत के, बाई जोगी तो चालो ए। बाई जोगी तो चालो ए नगरी छोडा देना। बाई जोगी तो चालो ए नगरी छोडा देना। बाई मोसरेती वाट लगावो ना, वाट लगावो ना, जोगी वाटे झालो। काई मोसरेती वाट लगावो ना, वाट लगावो, जोगी वाटे झालो बाई जोगी तो। हा हो, बाई जोगी तो चालो ए नगरी छोड देना। मोसरेती वाट लगावो ना, जोगी वाटे झालो। हाँ, हमारे विजूभाई रोहिदास राठोड, ये हमार भेन, हमार समदळ, ओरे सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। 20 रुपया मथुराबाई संतोष राठोड, ये हमारे भाई सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। लक्ष्मीबाई हरलाद राठोड, ए हमार भेने सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात करतानी हमारे बाळू चव्हाण, ए हमारे सासून आत्मान चिरकाल शांती मळो, अशी जागा देणू करतानी 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई? जमाई तो बकळ भलाच काय कोनी पिंटू? अरे आता निष्ठे नाम का छेनी? हा? हा, बकळ भला भळगेच करन सांभळरोच मग छेट छेटी। जोगी तो आयो रे आपणे नगरे मा, जोगी तो आयो रे आपणे नगरे मा। आहो, आज जोगी नगरी माई आतानी ना होटो चलेगो रे। संत के, बाई लोक केनगी, काई गी? उष्णा मिळाली पाचाची, फटकन फुटन भरणी काचाची। एक दन काचेर भरणीच फुटेवाळ छ, करताणी संत केरे छ। सातणो उसना मळी छ पाचेरी ये सातणो। सातणो उसना मळी छ पाचेरी ये। हा। आहा। ये भजनेर ऊपर हमारे बाळू उमराव चव्हाण, रेवाळ मोखेड तांडा, ओरे सामती 51 रुपया आये। धन्यवाद, धन्यवाद। ए सातणो फुट जाए भरणी काचेरी, ए सातणो फुट जाए भरणी काचेरी, ए हा। हा, हा। सातणो चिताणी छ याडी रे हातेरिया। सातणो चिताणी छ बापे रे हातेरिये। सातणो। हा, हा। हो, हो, सातणो उसना मळी छ पाचेरी, फुट जाय भरणी काचेरी, चिताणी छ याडीर हातेर, चिताणी छ बापेर हातेर, याडी आणि बापेर हातेरो चिताणी छ। पछे हाटेर माई आयचा मानवेरे ठालो झोरियान जाव। करण संत के, फुट जाय रे भरणी काचेरी। हे, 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 हे। फुट जाय रे भरणी काचेरी। हा, हा। ए फुट जाय रे भरणी काचेरी, रसना हाय पाचेरी। फुट जाय रे भरणी काचेरी। हा, हा। आ, सुंदर घर बांधो मनोहर। एन बांधेवाळो निरगुणी असणार। आंगड्या कळस पत पायारी तयारी, रसना हाय। फुट जाय रे भरणी काचेरी। हा, हा। हा, फुट जाय रे भरणी काचेरी, रसना हाय पाचेरी। संत के, म कोनी केरो, चिचाच्या पानावर बांधिला देऊळ, आधी कळस मग पाया रे। दोमुखी हरणी पाण्यास जाये, मुखाविण पाणी प्याली रे। पाषाणाची मूर्ती मृगजळ डोई, वांजेचा पुत्र पोवला रे। दीज वात छ न, केदे दे। पाषाणाची मूर्ती मृगजळ डोई, वांजेचा पुत्र पोवला रे। आंधळ्याने पाहिले, बहिऱ्याने ऐकिले, पांगळ्याने पाठलाग केला रे। एका जनार्दनी एक पण उभा, संत संगती तरलो रे। ई पक्षी तो घणो दमदार, एरो वडतू वेनी बा। जर निकळो तो हात आयेनी, पतो लागेनी। ई पक्षी तो घणो दमदार, एरो वडतू वेनी। जर निकळो तो हात आयेनी, पतो लागेनी थारे। हेलो। निकळ जायरो छे जार सुमा। कुडियात मारी तुटगी जोडी, खुले पडे नवदा। वेळ वेगी मारे भजनेरी, अरे हो रे। आऊं आऊं केगो सेवा। ये सभा मंडपेम आजो एक बार, डाव भजनेरो शिकार सेवा। भजन मंडळी अंग उभे समोर, मोई तारी धीर।